नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके मन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो छत्तीसगढ़ के एक ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म जेकर आप सब्बो मन बहुत ही ज्यादा बेसब्री से इंतजार करत हो। मैं बात करत हूँ संगवारी हो डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 के बारे में। जी हाँ संगवारी हो, फिल्म के बारे में पूरा डिटेल देबो। अब फिल्म के संगवारी हो बहुत ही जल्द एक पहला सॉन्ग आने वाला हवय, फिल्म के पहला छत्तीसगढ़ी गीत। तो संगवारी हो, आप मन ल बताबो कि ये मूवी के पहला सॉन्ग कब आने वाला हवय, फिल्म के बारे में का खास जानकारी, फिल्म कब तक रिलीज होने वाला हवय, ये सब चीज के बारे में संगवारी हो आप मन ल डिटेल देबो ये वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखे संगवारी हो। साथ ही साथ आप मन से हाथ जोड़ के निवेदन है कि चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर कि संगवारी हो आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आते रहिथे। तो चलो संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो स्टार्ट करथन। जैसे कि आप मन ल बता देना चाहत हूँ संगवारी हो, डार्लिंग प्यार झुकता नहीं 2 में हमन ला मेन कलाकार के रूप में देखे मिली अमलेश नागेश और दीक्षा जायसवाल। जैसे कि संगवारी हो, आप मन ल बता देना चाहत हूँ, पहला पार्ट में हमन ला देखे में मिले रहिस हवय मन कुरैशी और अनिकृति चौहान जी। और एमा के साइड रोल में संगवारी हो हमन ला अमलेश नागेश देखे में मिले रहिस हवय, लेकिन ये मूवी में संगवारी हो हमन ला अमलेश नागेश और दीक्षा जायसवाल देखे बर मिलही। काबर कि संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हव, अमलेश नागेश सर के फैन फॉलोइंग भी छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में अतका अच्छा खासा बन चुके हवय कि अमलेश नागेश जी के हर छत्तीसगढ़ी फिल्म सुपरहिट ब्लॉकबस्टर साबित होत हवय। यही कारण है संगवारी हो कि फिल्म के निर्माता निर्देशक भारती वर्मा जी ह अमलेश नागेश सर ला ये मूवी में मेन किरदार के रूप में जगह दे गे हवय। और मोर ख्याल से संगवारी हो, ये मूवी बहुत ही अच्छा खासा कमाई करने वाला है छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। संगवारी हो, आप मन ल बता देना चाहत हूँ, ये फिल्म के पहला गाना हवय संगवारी हो मोला तोर संग मया होगे, जेहर की संगवारी हो 9 अगस्त सुबह 7 बजे आप मन ला भारती वर्मा जी के चैनल गोल्डन ड्रीम प्रोडक्शन में आप मन ला देखे बर मिल जाही। तो उम्मीद करथन संगवारी हो, ये मूवी के जो पहला गाना हवय बहुत ही अच्छा खासा बन के तैयार होए होही। तो 9 अगस्त के संगवारी हो आप मन ये मूवी के गाना ला देख सकत हवा यूट्यूब चैनल में। आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हवा, पहला पार्ट बहुत ही अच्छा खासा सुपरहिट साबित होए रहिस हवय, जेहर की संगवारी हो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में 50 दिन से भी ज्यादा थिएटर मन में चले रहिस हवय। तो देखथन संगवारी हो, ये मूवी ह कब तक चलथे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के थिएटर मन में। आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो फिल्म के रिलीज डेट ला। तो संगवारी हो, फिल्म के रिलीज डेट अनाउंसमेंट किए गे रहिस हवय 1 नवंबर के। अब देखथन संगवारी हो, फिल्म के रिलीज डेट जो 1 नवंबर रहिस हवय, 1 नवंबर 2024, जो कि संगवारी हो दिवाली के बाद ये मूवी ला रिलीज करने वाला रहिस हवय। तो अब देखथन संगवारी हो कि ये मूवी ला वही डेट में रिलीज किए जात हवय कि ये मूवी के रिलीज डेट ला आगे भी घुचा सकत हवय। वैसे तो कंफर्म जानकारी नहीं है संगवारी हो, लेकिन 1 नवंबर के ये मूवी ला मतलब के रिलीज करने वाला रहिस हवय। मतलब के आप मन बता देना चाहत हूँ, नवंबर के महीना में ये मूवी हा 100% तक रिलीज होके पूरा के पूरा चांस हवय। त देखथन संगवारी हो, ये मूवी ला नवंबर में रिलीज करथे कि ओकर से अउ ये मूवी के रिलीज डेट ला आगे बढ़ाथे। ये तो संगवारी हो, जब गाना उतरही त हमन ला हो सकत हवय कि एकर रिलीज डेट के बारे में भी हमन ला जानकारी मिल सकत हवय। त संगवारी हो, आप मन ये मूवी के इंतजार करत हवा धन नी, अउ संगवारी हो, आप मन एकर जो पहला पार्ट रहिस हवय, आप मन ओला देखे हवा धन नी, अगर नहीं देखो तो आप मन ला यूट्यूब में आप मन जाके देख सकत हवा, डार्लिंग प्यार झुकता नहीं यूट्यूब में डले हवय। त संगवारी हो, मन कुरैशी के जगह में हटा के अमलेश नागेश जी ला रखे हवय। त आप मन के विचार का हवय कि मन कुरैशी जी ला रखना रहिस हवय, अमलेश नागेश जी ला रख के भारती वर्मा जी अच्छा करे हवय? अपन राय ला संगवारी हो, आप मन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अपन राय ला संगवारी हो, कमेंट बॉक्स में कमेंट करे बर बिल्कुल झन भूलाहा। त संगवारी हो, देखथन कि ये मूवी हा कतका अच्छा खासा बन के तैयार होत हवय। और 9 अगस्त के संगवारी हो, मूवी के पहला गाना ल देखथन कि कतका अच्छा खासा बन के आए हवय। त संगवारी हो, असने असने वीडियो देखे बर हमन के चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। साथ ही साथ संगवारी हो, आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। हमन आप मन के कमेंट ला पढ़ के ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।